भक्तामरे प्रणतमौलिमणिप्रभाणा मुद्योतकं दलितपापतमोवितानं सम्यक् प्रणम्य जनपादयुगं युगादा वालम्बनं भवजले पततां जनानां यः संस्तुतः सकलवाङ्मयतत्त्वबोधा दुद्भूतबुद्धिपटुभिः सुरलोकनाथैः स्तोत्रैर्जगत्त्रितयचेत्तहरैरुदारैः स्तोष्यैकिलाहमपि तं प्रथमं जिनेन्द्रं बुद्ध्या विनापि विबुधार्चितपादपीठ स्तोतुं समुद्यतमतिर्विगततपोऽहं बालं विहाय जलसंस्थितमेन्दुबिम्ब मन्ये क इच्छति जनः सहसा ग्रहीतुं वक्तुं गुणान् गुणसमुद्रशशाङ्ककान्तान् कस्ते क्षमः सुरगुरुप्रतिमोऽपि बुद्ध्या कल्पान्तकालपवनोदतनकृचक्रं को वा तरीतुमलमम्बुनिधिं भुजाभ्यां सोऽहं तथापि तव भक्तिवशान्मुनीश क्रतुं स्त्वं विगतशक्तिरपि प्रवृत्तः प्रीत्यात्मवीर्यमविचार्य मृगीमृगेन्द्रं नाभ्येति किं निजशिशोः परिपालनार्थम् अल्पश्रुतं श्रुतवतां परिहासधाम त्वद्भक्तिरेव मुखरीकुरुते बलान्मां यत्कोकिलः किल मधौ मधुरं विरोति तच्चाम्रचारुकलिकानिकरैकहेतुः त्वत्संस्तवेन भवसन्तति सन्निबद्धं पापं च नाक्षयमुपैति शरीरभाजाम् आक्रान्तलोकमलिनीलमशेषमाशु सूर्यांशु भिन्नमिव शार्वरमन्धकारं मत्वेति नाथ तव संस्तवनं मयेद मारभ्यते तनुधियापि तव प्रभावात् चेतो हरिष्यति सतां नलिनीदलेषु मुक्ताफलदुतिमुपैति ननूदबिन्दुः आस्ताम तव स्वनमस्तसमस्तदोषं त्वत्सङ्कृतापि जगतां दुरितान् निहन्ति दूरे सहस्रकिरणः कुरुते प्रभैव पद्माकरेषु जलजानि विकासभाञ्जी नात्यद्भुतं भुवनभूषण भूतनाथ भूतैर्गुणैर्भुवि भवन्तमभीष्टुवन्तः तुल्या भवन्ति भवतो ननु तेन किं वा भूत्याश्रितं येनात्मसमं करोति दृष्ट्वा भवन्तं निमेषविलोकनीयं नान्यत्र तोषमुपयाति जनस्य चक्षुः पीत्वा पयशशिखरे दुग्धसिन्धुः क्षारं जलं जलनिधेर्षितुं क इच्छेत् यः शान्तरागरुचिभिः परमाणुभिस्त्वं निर्मापितैस्त्रिभुविनैकललामभूत तावन्त एव खलु ते प्रणवः पृथिव्यां यत्ते समानमपरं नैरूपमस्ति वक्त्रं कते सुरनरो रगनेत्रहारी निःशेषनिर्जितजगत्त्रितयोपमानं बिम्बं कलङ्कमलिनं कनिशाकरस्य यद्वासरे भवति पाण्डुपलाशकल्पं सम्पूर्णमण्डलशशाङ्ककलाकलाप शुभ्रागुणास्त्रिभुवनं तव लङ्घयन्ति केशंश्रितास्त्रिजगदीश्वरनाथमेकं कस्तानि वार्यति सञ्चरतो यथेष्टं चित्रं किमत्र यदि ते त्रिदशाङ्गनाभिर्नीतं मनागपि मनोन विकारमार्गं कल्पान्तकालमरुताचलिताचलेन किं मन्दराद्रिशिखरं चलितं कदाचित् निर्धूमवर्तिरपवर्जिततैलपूरः कृत्स्नं जगत्त्रयमिदं प्रकटीकरोषि गम्यो न जातु मरुतां चलिताचलानां दीपोपरास्त्वमसि नाथ जगत्प्रकाशः नास्तं कदाचिदुपयासि न राहुगम्यः स्पष्टीकरोषि सहसा युगपज्जगन्ति नाम्भोधरोदरनिरुद्ध महाप्रभावः सूर्यातिशायि महिमासि मुनीन्द्रलोके नित्योदयं दलितमोहमहान्धकारं गम्यं न राहुवदनस्य न वारिदानां विभ्राजते तव मुखाब्जमनल्पकान्ति विद्योतय जगदपूर्वशशाङ्कबिम्बं किं शर्वरीषु शशिनानि विवस्वता वा
युष्मन्मुखेन्दुदलितेषु तमसु नाथ निष्पन्नशालिवनशालिनिजीवलोके कार्यं कियत् जलधरैर्जलभारनम्रः ज्ञानं यथा त्वयि विभाति कृतावकाशं नैवं तथा हरिहरादिषु नायकेषु तेजस्फुरणमणिषु याति यथा महत्त्वं नैवं तु काशशकले किरणाकुलेऽपि मन्ये वरं हरिहरादय एव दृष्टा दृष्टेषु येषु हृदयं त्वयि तोषमेति किं वीक्षितेन भवता भुवि येन नान्यः कश्चिन्मनोहरति नाथ भवान्तरेऽपि स्त्रीणां शतानि शतशो जनयन्ति पुत्रान् नान्यासुतं ददुपमं जननी प्रसूता सर्वादिशो ददति भानि सहस्ररश्मिं प्राच्येव दिग्जनयति स्फुरदंशुजालं त्वामामनन्ति मुनयः परमं पुमांस मादित्यवर्णममलं तमसः पुरस्तात् त्वामेव सम्यगुपलभ्य जयन्ति मृत्युं नान्यः शिवः शिवपदस्य मुनीन्द्रपन्थः त्वां वयं विभुमचिन्तमसङ्ख्यमाज्ञं ब्राह्मणमीश्वरमनन्तमनङ्गकेतुं योगीश्वरं विदितयोगमनेकमेकं ज्ञानस्वरूपममलं प्रवदन्ति सन्तः बुद्धस्त्वमेव विबुधार्चितबुद्धिबोधात् त्वं शङ्करोऽसि भुवनत्रयशङ्करत्वात् धातासि धीरशिवमार्गविधेर्विधानात् वक्तं त्वमेव भगवन् पुरुषोत्तमोऽसि तुभ्यं नमस्ति भुवनार्तिहराय नाथ तुभ्यं नमः क्षितितलामलभूषणाय तुभ्यं नमस्ति जगतः परमेश्वराय तुभ्यं नमो जिनभवोदधिशोषणाय को विस्मयोऽत्र यदि नाम गुणैरशेषे स्वं संस्कृतो निर्वकाशतया मुनीश दोषैरुपात विविधाश्रय जात गर्वः स्वप्नान्तरेऽपि न कदाचिदपेक्षितोऽसि उच्चैरशोकतरुसंसितमुन्मयूख मा भाति रूपममलं भवतो नितान्तं स्पष्टोल्लसत्किरणमस्ततमोवितानं बिम्बं रवेरिव पयोधर पार्श्ववर्ती सिंहासने मणिमयूखशिखा विचित्रे विभ्राजते तव वपूकनकावतातं बिम्बं वियद्विलसदंशुलतावितानं तुङ्गोदयादृशिरशिव सहस्ररश्मिः कुन्दावदात चलचामरचारुशोभं विभ्राजते तव वपुः कलदौतकान्तम् उद्यत्य शाङ्कशुचिनिर्झरबारिधार मुच्यस्तटं सुरगिरेरिव शातकोम्भं छत्रत्रयं तव विभाति शशाङ्ककान्त मुच्यस्थितं स्थगितभानुकरप्रतापं मुक्ताफलप्रकरजालविवृद्धशोभं प्रख्यापयत्रि जगतः परमेश्वरत्वं गम्भीरताररवपूरितदिग्विभाग त्रैलोक्यलोकशुभसङ्गमभूतिदक्षः सधर्मराज जय घोषण घोषकः सन् खेदुन्दुभिर्ध्वनति ते यशसः प्रवादी मन्दार सुन्दर नवेरु सुपारिजात सन्तानकादिकुसुमोत्कर वृष्टिरुद्धा गन्धोदबिन्दु शुभमन्द मरुत्प्रपाता दिव्यादिवः पतति ते वचसां ततिर्वा शुम्भत्प्रभावलय भूरि विभाविभोस्ते लोकत्रये दुतिमतां दुतिमाक्षिपन्ति प्रोद्धद्दिवाकर निरन्तर भूरि सङ्ख्या दीप्त्या जयत्यपि निशामपि सोम सौम्यां स्वर्गापवर्गगमवार्गविमार्गनेष्टः सद्धर्मतत्त्वकथनैकपटुस्त्रिलोक्या दिव्यध्वनिर्भवति ते विशदार्थ सर्व भाषा स्वभाव परिणाम गुणः प्रयोज्यः उन्निद्रहेम नव पंकज पुंज कांति पर्युल्लसन्नखमयूखशिखाभिरामौ पादौ पदानि तव यत्र जिनेन्द्र दत्तः पद्मानि तत्र विबुधः परिकल्पयन्ति
इत्थं यथा तव विभूतिर्भुजिनेन्द्र धर्मोपदेशन विधौ न तथा परस्य यादृक्प्रभादिनि कृतः प्रहतान्धकारा तादृक्कुतो ग्रहगणस्य विकासिनोऽपि शच्योद्रमदाविलविलोलकपोलमूल मत्त भ्रमद भ्रमरनाद विर्वेद्धशोभम् एरावताभमिममुद्धतमापतन्तम् दृष्ट्वा भयं भवति नो भवदाशितानाम् भिन्नेव कुम्भगलदुज्ज्वलशोणितात्र मुक्ताफलप्रकरभूषितभूमिभागः बद्धक्रमक्रमगतां हरिणाधिपोऽपि नाक्रामति क्रमयुगाचलसंश्रितं ते कल्पान्तकालपवनोदतवह्निकल्पम् दावानलं ज्वलितमुज्ज्वलमुत्स्फुलिङ्गम् विश्वं जिगीत्सुमिव सम्मुखमापतन्तम् त्वन्नाम कीर्तनजलं शमयत्यशेषम् रक्ते क्षणं समदकोकिलकण्ठनीलम् क्रोधोद्धतं फणिनमुत्फणमापतन्तम् आक्रामति क्रमयुगेन निरस्तशङ्कस्त्वन्नाम नागदमनी हृदयस्य पुंसः वल्गत्तुरङ्गगजगर्जित भीमनाद माजो बलं बलवतामभूपतीनाम् उद्धद्दिवाकरमयूखशिखापविद्धम् त्वत्कीर्तनातम इवाशुभिदामुपैति कुन्ताग्रभिन्न गजशोणितवारिवाह वेगावतार तरणातुरयोद्ध भीमे युद्धे जयं विजित दुर्जय जेय पक्षास्त्वत्पादपङ्कजवनाश्रयिनो लभन्ते अम्भो निदोषुवित भीषण नक्रचक्र पाठीन पीठ भयदोल्वडवाडवाग्नो रङ्गत्तरङ्ग शिखर स्थित यान पात्रास्त्रासं विहाय भवतः स्मरणाद् उद्भूत भीषण जलोदर भार भुग्नः शोचं दशामुपगताच्युत जीविताशः त्वत्पाद पङ्कज रजो मृत दिग्ध देहा मृत्या भवन्ति मकर ध्वज तुल्य रूपः आपाद कण्ठ मुरुशङ्खल वेष्टिताङ्गा गाढं बृहन्नि गडकोटि निगृष्ट जङ्गा त्वन्नाम मन्त्र मनिषं मनुजः स्मरन्तः सदा स्वयं विगत बन्ध भया भवन्ति मत्ते द्विपेन्द्र मृगराज तवानलाहि संग्राम वारिधि महोदर बन्धनोत्थम् तस्याशु नाशमुपयाति भयं भियेव यस्तावकं त्वमिमं मतिमानधीते स्तोत्रे सृजं तव जिनेन्द्र गुणैर्निबद्धां भक्त्या मया रुचिरवर्ण विचित्र पुष्पां धत्ते जनो य इह कण्ठगतामजस्रम् तं मानतुङ्गमवशासमुपैति लक्ष्मीः तं मानतुङ्गमवशासमुपैति लक्ष्मीः तं मानतुङ्गमवशासमुपैति लक्ष्मीः।